इती बर काम बुता बढ़िया हे, सड़क वड़क बने, घर दुवार, नल वल, नरवा गरवा, घुरवा बारी। तो बेंदरा कूदत हे, चुहत भैया खपरा। हाँ। काला गोठियाओं। छत वाले नहीं मिले? नहीं मिले भाई। काबर? करेच नहीं हन तो का करबो, हमर का चीज रहितिस तो सब धर डरते। त मतलब गरीब आदमी मन ला तो देवत हे ना सब चीज? हाँ, देवत भैया। मतलब आप अमीर आदमी हो? अमीर आदमी। तो ठीक है। त संगवारी हो, हमन पहुंच गेन एक ठक अउ गांव में, जेन गांव के नाम है चिखली। और ये जगह दुकान करा अक्सर अभी का है, शाम के, दोपहर के बाद धीरे-धीरे शाम जैसे हो जाथे ना, तो गांव वाले मन एक जगह इकट्ठा हो जाथे अउ चर्चा के विषय बने रहिथे कि ए दरी कोन ला वोट देबो, का करबो, कैसे करबो, गांव बने काम नहीं होथे, धुन नहीं होथे। इस टाइप के। आपके का नाम है? मोहनलाल वर्मा। त ए दरी माहौल का बनत हे और कोन ला जिताने वाला हो? अनुज शर्मा। देख, सोचे इनका नया बदलाव, मन नया देखते हैं। हाँ। हाँ। जानत हो आप मन हो जो अभी नवा टिकट मिले हे, स्टार हे, तेन ला ओकर नाम स्टार ला जानथन गा। हाँ। स्टार हे कहिके। हाँ। लेकिन नेता हम नहीं जानते हैं। हाँ। ये नेता पद में है। हाँ। तो के ठा फिल्म देखे हो ओकर? फिल्म नहीं देखे हो? फिल्म तो देखेच नहीं हम। लेकिन जान डरे ओला। जान डरे। और उही ल देना है कहा था? देना है। जी, जी बाबा, का नाम है आपके? इतवारी साहू चिखली। बोला तो का? अब का बताऊं, बता न भाई। तो माहौल ल बताते, चुनावी माहौल में सियान मन ज्यादा जानथे कि किथे, तेखर सेती सियान मन के नहीं चले आजकल, लइका मन के बटन तो दबाए ला आपेच मन जाहू। बटन तो दबाए ला थे, जाबे करबो, डारबो छोड़ भैया। तो कामा बटन दबाहू इधर ही? अब काहे में हो, वो समय बताही, वो समय में। हाँ, जेन जीतही तेने तो हमरे तरफ से किथे। नहीं, वैसे कैसे के बोल भैया। नहीं तो। पट हमरे थोरे हो जाए भैया। हाँ, हाँ, चिटो पट हमरे थोरे होगा। तो उमर खाली आके लबारी धाम कार मारबो भैया। त एती बर काम बुता कतको झन किथे भयंकर जबरदस्त होय किथे, त आपके का विचार हे, कतेक काम होय एती बर जो? अरे काला काम तो लब चल न जाहूं, तोरे सन में गाड़ी में बैठा के खार में घुमाहूं, घूमबे। मोला दिखाबे, का का दिखाबे? खार ला देखाहूं, रद्दा बाट ला। रद्दा पूछ बना कैसे जी, कैसे रद्दा हे तेला? कोन मेर एक मुठा का जठे, कैसे ढंग के गुजरत हन ते चिखली वाला। त आपके काम मतलब कहना है कि काम होइच नहीं है? यहाँ कुछ नहीं है, खेत जाना मुश्किल है, बतावत हूँ तब का बताऊँ मैं। तो आथे कि नहीं आए देखे बर, सब झन से मिले बर? नहीं आवे देखे, यहाँ कहाँ देखे ला? नहीं देखे। गरीबी रेखा कार्ड बने तो नहीं बने? हमन 10 रुपया वाला रुपया, 10 रुपया मिलथे कार्ड बने। ऐसे का? मतलब बड़का आदमी हरव आप? हाँ, भावन वो 6-7 एकड़। हाँ। अउ ये घर वर कुछ मिले हे कोनो ला? अउ का घर बर मिलही गा? आवास वाले मिलथे ना? नहीं मिले भैया हमारे गाँव कुछ नहीं? कुछ नहीं। जी, जी। जी भैया, का नाम है आपके? खेमन लाल चक्रधारी। आपके का कहना है, आप युवा हो, अभी का माहौल बनत हे और अनुज शर्मा जी अभी इधर धरसीवा विधानसभा से लड़त हे? ये दरी तो अनुज शर्मा के माहौले हे अउ बीजेपी ला फुल सपोर्ट करबो हमन। काबर पिछला जो चुनाव रहिस कांग्रेस के, ओमा हमन ह देखत हन त कुछ भी विकास नहीं दिखत हमन ला। अउ हमर गांव में तो खास करके नहीं है, तो यहाँ 0% है विकास। त सब झन तो कहिथे विकास दिखत हे, विकास दिखत कहिथे, अउ कतको झन दूरबीन लगा के देखत हे। हमर गांव में नहीं दिखत हे विकास। हम कहीं गली मन ह जैसे के जैसे कीचड़ के कीचड़ हे, अउ जो ये नल जल योजना वगैरह है वो भी आज तक चालू नहीं हो पाए है। हाँ, सड़क भी जैसे की वैसे। अच्छा, तो देख सकत हो, सियान मन के कहना है, युवा मन के कहना है कि विकास ए डहर दिखबे नहीं करत है, पता नहीं विकास कहाँ चल दे करके। तो चलो हमन अउ दूसरा गांव जाथन, वो गांव शायद विकास दिख जाए। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं यहाँ कौन सा कुम्हारी गांव में, और यहाँ पे जो काम करैया भैया मन है, दीदी मन तको हवय दे, उनकर मन से जानथन का कुछ कहना है। दीदी, का नाम है? कुमारी। कुमारी नाम है, कुम्हारी गांव में रहिथे। त एदरी वोट कोन ला देने वाला हो? एदरी अनुज शर्मा खड़े हे, एदरी सुपरस्टार हे छत्तीसगढ़ी फिल्म के, ओला जानथव का? और वोट अब कोन ला दुहू? हाँ, जानथन। एक आठो फिल्म देखे ओखर? हाँ, लइका मन बताथे ना। हाँ, आप गे रहे देखे ला? वाह, लइका मन बताथे मोबाइल में। हाँ, हाँ। अउ हम हर ऐसे ये हरे की सुरता नहीं आवे। अउ पूछ लेंगे, मोबाइल मन में देख लेंगे। हाँ, हाँ। तब हाँ, एदरी वोट अब दुहू ही ला कोन ला देत हो एदरी? अब ले ना सोच के हम रात कुन डिसाइड कर लेंगे, सोचेंगे। सोच के बताहू। हाँ, लइका मन ला पूछेंगे। हाँ, कोन ला देना है कि के? हाँ। ये का नाम है आपके? विक्रम निषाद। विक्रम निषाद। त कोन ला जिताहू एदरी का? देखबो, डिसाइड करबो। अउ सोचे लगही? हाँ, सोचे आप मन तो जल्दी कन सोच डरथो, बता डरथो। एदरी कैसे सोचे लगत है? सोचे लगथे ना। कोन ला जिताना है। एदरी हीरो आत है छत्तीसगढ़ी फिल्म में, बहुत अच्छा नाम है ओखर, त ओखर बारे में आपके विचार है कुछ, का लगत है? का है? वो ठीक है। जानता हो ला, देखे हो ला? देखे हम। हाँ। पिक्चर देखते रहिथन। पिक्चर देखते रहिथो। अब एदरी सीधा विधायक बन जी, आप मन जिता दू त। फिर मिलना जुलना लगे रही। हाँ, लगे रही। मन करत है बनाना है? ये बता नहीं पाते, संशय में है। जी भैया, का कहना, का नाम है आपके? गंगाराम। जी, तब ये मेन आपके काम है बनाए के, का बुता चलत है? ये दे मिस्त्री बुता करथन। रोजी रोटी चलत है? चलत है। अच्छा, त ये दरी चुनाव माहौल आपके का विचार लगत है, का लगत है? आप चुनावी माहौल के जानकारी रखथव कि बस काम बुता में लगे रहिथव? उतना ज्यादा ध्यान नहीं दिया चुनाव में। काम नहीं है, जब चुनाव आथे तब देखथन कि दे। हाँ। त ये दरी कुछ नवा होने वाला है तरफ, अनुज शर्मा आवत है। ठीक है। हाँ। त जिताहू ला? हाँ, जिताबो ना। हाँ। चलो ठीक। नया ल भी मौका मिला कि दीदी तक कहाथे तो। जी, कैसे छोटू, का नाम है? शेखर ध्रुव। अच्छा, चुनाव उनाव होवत हे, जानथस चुनाव के बारे में? नहीं जानस? नेता मंत्री जानथस? नहीं जानस? मुख्यमंत्री? कौन सा क्लास पढ़थस? सातवीं। सातवीं। अउ अनुज शर्मा जानथस? नहीं जानस? भूपेश बघेल ला? ये ते जानथस, ते जानथस? हाँ। त ए दरी चुनाव के बारे में ते जानथस कुछ? नहीं जाना। नहीं जानस। चल, ये लइका मन कहीं नहीं जाना है और हमन बस्ती अंदर जाथन, ओकर बाद जाके देखथन वहाँ कि वहाँ के जनता मन ह का कहत हे। चलो, मिलथन। त संगवारी हो, अब हमन आ गे हन कुम्हारी गांव में। कुम्हारी गांव के मेन चौक हरा, जहाँ पे बहुत सारा मंच बने हैं अलग-अलग समाज के, जैसे निषाद समाज के भवन है, आगे वो कुछ कार्यक्रम वाले जो भवन है, और यहाँ पे अक्सर होथे गांव के सब सियान मन आके ये जगह बैठे रहिथे। तो हमर बीच में ये दे अउ सियान है जी, का नाम है आपके? शत्रुघ्न। जी, त अभी के माहौल चुनावी होने वाला है, बस एक महीना बचे है, आप ला का लगथे, कौन जीतही अउ कौन ला आप जिताने वाले? बोला, कैसे बता सकबो गा? आपे मन तो बताहू, हर एक नागरिक के ऊपर रहिथे कि वो बटन कामा दबाही। के रूप में मतलब ये होही, तब मतलब बोला एक प्रस्ताव पास करे जाही। अच्छा, आप नहीं जिताहू, ठीक है, का लगथे कौन जीतही, आप तो ये बता सकत हो। अभी उतना ये नहीं, टारगेट नहीं भैया। हाँ। कोई है नहीं। कोई अभी का नाम है? नरोत्तम चक्रधारी। का लगथे आप ला, काम बुता बढ़िया से होए, फिर वही विधायक फिर तो काम नहीं होए भैया, अभी अधूरा है सड़क है, तो रेंगे बर तो इतना तकलीफ है, मत पूछ। अब 5 साल में कुछ नहीं देखा है। हाँ, काम तो नहीं हुआ है। हर गांव मन में नशा वशा पूरा फैलत हे, गांजा वांजा भी होथे, शराब वराब तो यहाँ शराब वराब यो गांव में है, वैसने हाँ, वैसने है, बिक रहा है शराब। हाँ। खुलेआम बिकथे? खुलेआम बिकत भैया, आओ कैसे कहे? त कोनो सरपंच उरपंच में नहीं? अरे कुछ नहीं करे सरपंच ह, सब ये कर डरे, थाना वाना में कर डरे, कुछ नहीं होने वाला है। कुछ नहीं होने वाला है। हाँ। नुकसान बहुत ज्यादा होथे। बहुत नुकसान हुआ। अच्छा, का का योजना सब गांव बर मिले हे? कोई योजना अच्छा से फायदा करत ही है? कुछ योजना नहीं करे भैया, पूरा अधूरा पड़े हैं। किसान मन ला बहुत सारा योजना दे हे, पैसा वैसा देवत हे और कोई लाभ नहीं होए गा, हमारे यहाँ कोई लाभ नहीं हो किसान मन ला। अच्छा जी, आपके का नाम है? भारत। का लगत हे आप ला, बने काम करत हे सब नेता मन, काम करथे बढ़िया? अब करत तो ओतेक नहीं करत गा, पर यहाँ काम ढंग से नहीं हो पाते। अच्छा, पंजा छाप जीती फूल? कौन जीते? कौन ला वोट देबे ते? पंजा ला देबे, फूल ला देबे? अरे कौन जा हार जाही, कोन ओकर मत के बात। तहीं वोट देबे, तेखरे से पता चलही सब झन ला। वो नहीं, ते कति बर वोट देबे, तेला बता। वो सब मत के बात है, वो हर। हाँ। अपन मन है के। अपन मत नहीं बताना है। नहीं, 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 वो फिर भी इशारा से कुछ बताते। नहीं, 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 वैसे नहीं बोलना मना। तो काम का बने होहे एती बर आसपास में बढ़िया सड़क? आसपास होवत नहीं होवत कुछ। जो वादा करे हे तेन तो नहीं मिलत हे। का का वादा करे से नहीं होइस? यहाँ पैसा यहाँ देंगे, आवाएंगे, वो करेंगे। आवास। अब नल है तो चालू नहीं साले, कहीं के नहीं होवत हे। गरीबी रेखा में नाम है आपके? हाँ। सब में वोट कैसे डलावा से? नहीं तो वोट तो इसने डाल। हाँ। तो वो चावल मिलत हे, अब ये में का हमला तो कहीं राशि तक नहीं मिला, जाथन ते वो तो नाम में नहीं, वो नहीं है। तो भरे नहीं आप? हाँ। नाम नहीं आवत किस? हाँ। भरत भर हक खा के। मतलब ते अमीर आदमी हस ता। हाँ। तभी नहीं मिलत तोला। नहीं मिलत हे। देख सकत हो, बाबा भयंकर अमीर आदमी है और निराश्रित में मिलना चाहिए, लेकिन नहीं मिलत हे। हम तो कहे नहीं सकन भैया, का बुता करबो। हाँ। बैठे हुई गाड़ी चलत हे। हाँ। हाँ। कामे नहीं कर सकत। हाँ। तो पेंशन योजना का कुछ नहीं मिला, भरत भरत थक गए। हाँ। अब चुपचाप बैठ गए। का करे हुए है? तो भरत भरत थक गए, कहाथे बाबा। तो राशन कार्ड मन में तक नाम ने हवय कि नहीं? हवय, राशन चावल हाँ मिलत हे। नहीं मिलत हे, नहीं का? फोकट वाले 35 किलो मिलत हे कि? 35 मिले, मिले। हाँ। तो एती बर काम बुता बढ़िया हो, सड़क वड़क बने, घर दुआर, नल वल, नरवा गरवा, घुरवा बारी। तो बेंदरा कूदत हे, चुहत भैया खपरा। हाँ। काला गोठिया हो। छत वाले नहीं मिले? नहीं मिले भाई। काबर? करेच नहीं हन तो का करबो? हमर का चीज रहिते तो सब धार डरते। त मतलब गरीब आदमी मन ला तो देवत हे ना सब चीज? हाँ, देवत भैया। मतलब आप अमीर आदमी हो? अमीर आदमी। तो ठीक है। अमीर तो नहीं मिलत हे। बेंदरा आथे मुनगा में। हाँ। अउ ओमे कूदथे, भीजल खाथे, त्याजे चुप उतरती त तो। हाँ। हाथ के त खपरा ढार के त पानी गिरा त चुप। वो का कहे, वही दुख हे लोग। जी, जी, जी। तो देख सकत हो, बाबा हा अपन दुख ला घलो बतावत हे ना, तो रोए नहीं सकत हे, लेकिन हाँस हाँस के बतावत। सोचो। रोक कैसे करूँ? हाँ। हाँ? रोक कैसे करूँ? रोक का करूँ भैया? हाँ। अब जाना है। हाँ। अंतिम समय हो गया, जाना है। जी, जी। अब हाँस के जा। त इधरी प्रयास करे हे भाजपा वाले मन हा कि दुख ला सबके हरे बर अनुज शर्मा लेके आवत ठीक हे, जेमे मर्जी लाग जाही, तुम देबो, अब कैसे कर, भाजपा ल देबो। कोनो हमला पेट भर खवा, तेला देबो, कैसे करबो भाई? मोदी जी के बारे में का कहना है? हाँ, मोदी हे तो जेन जगह पावत हे, 2000 देवत हे। ककरो खाता में आवत हे, ककरो में नहीं आवत हे। आवत तोर में आगे? आत हे। जी, आपके का कहना है मोदी के बारे में? मोदी आगे हे का, आगे हे हमारे। मोर में आज नहीं हो रही कुछ। नहीं, मोदी जी के बारे में का कहना है? बढ़िया, वो सेंट्रल में काम करत, बढ़िया है ओकर। अब करे फेर भाई। हाँ। ठीक है, ठीक है, करे वो है। हाँ। हाँ। तो संगवारी हो, ये देख सकत हो आप मन, कुम्हारी में जो गांव है, यहाँ के का कहना है सियान मन के। तो वैसने ही जानकारी हमार चैनल में आप ला मिलत रही चुनावी माहौल के बारे में। और धरसीवा विधानसभा क्षेत्र के अंतर्गत में सब गांव मन में का कुछ माहौल चलत हे, अभी फिलहाल ये दौरा ला कंटिन्यू हमन करथन। और आगे के लिए आप मन बने रहो और चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब करो, वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। कैमरामैन तेजेश्वर साहू के साथ नरेश, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी हमारे साथ में कुछ कुछ युवा है भाई ये दे। और जी, का नाम है? राहुल। राहुल, तो इधर वोट देबे ना? ऐसे नहीं, ते तो 18 साल के है जी। नहीं, नहीं बना हूँ वोटर। अरे, झूठ बोलत हस तो मोला। सही में नहीं बनाया हूँ। अच्छा, ये बता, कौन जीतही त? चल ठीक है, वोट नहीं डालबे, लेकिन विचार का कहिथे, कौन जीतही? नहीं पता। हाँ? कोनो ल तो जानत होबे या एक आध झन लगा। नहीं। अभी एदरी कौन रहिस विधायक एती बरन? कोई शर्मा करके रहिस हवय। का नाम है? हैं? अनीता शर्मा? हाँ, वहू रहिस हे। हाँ, तो कैसे लगत हे? का का काम करे हे? और युवा मन बर बहुत सारा रोजगार योजना भी निकाले हवय। मालूम ही नहीं का। नहीं मालूम? पढ़त नहीं का अभी? बंद कर दे इसका? हाँ। काबर? बस काबर छोड़ देता? ऐसे ही। का नाम है? कौन? हुलेश यादव। हाँ, तो का लगत हे, कौन आही? को अब पता आगे चलेगा ना, आगे पता चलेगा अब कौन जीतेगा तो। आप ही मन तो वोट दो भैया, तभी हाँ, देंगे ना तो। कौन ला देथस ता? कौन ला देंगे अभी बाद में। अच्छा, फिल्मी कलाकार ला जानथस एक झन, अभी यही तरफ से लड़त हे आपके गांव तरफ से। फिल्मी कलाकार अनुज शर्मा, हाँ। अनुज शर्मा। हाँ, जानथो ना? नहीं जाना। नहीं जाना? अपन बाहर के है। हाँ। हाँ। अच्छा। इन लोग जी भैया, का नाम है आपके? मनहार। जी, का लगथे, कैसे चुनाव माहौल का बनत हे अभी? अब का बनही तेला वही जानही गा। हाँ। नहीं गा। त फिर भी विचार में का है, पंजा छाप के फूल छाप, का वा? ओला कैसे बता सकबो रे भाई अब? नहीं, आप का, कौन ला वोट देथव ते बताते ओला। अब देबो न जी कोनो ला होवय। हाँ, एला अभी नहीं बतावन की दे। नहीं बतावन। जब दबाबो तब बताबो की दे। दबाबो। फिर भी का लगथे, पिछले जो आपके रहिस विधायक जी, ओकर काम बुता कैसे है? सब बढ़िया है गा। चकाचक एकदम। संतुष्ट कर दे आप ला। जी, का नाम है आपके? हिरदेराम साहू। का माहौल बनत हे? का विचार है आपके? जे मन में आही ओला देना है गा। मन में तो आहीच बिल्कुल। लेकिन का लगथे, काम ओखर बढ़िया होय सही से? हाँ, सही साठ हो। का का काम करे हे एती बर आप, जैसे आपके नजर में अगर देखा जाए तो मोटा मोटी रोजगार गारंटी पूरा चले साल भर ले। हाँ। अभी भी चलते सब ला रोजगार दे के दे। हाँ। अउ का का काम करे हे? नरवा गरवा घुरवा बारी। हाँ, सब है। बढ़िया गौठान अगर सब बढ़िया बनाए हे। हाँ, गौठान टूट गया, वही गौठान है दो। हाँ। ओमा थोड़ा गड़बड़ है कि। बाकी भूपेश काका जेन बहुत सारा वादा करे रहिस, तेन मन के का विचार है ओकर बारे में? तो सब बढ़िया है ना। हाँ। अउ जैसे कई झन मन कहाथे जैसे कि एती दारू गांजा सब चलत हवय, तेखर रोकथाम नहीं होय हे, ओकर बारे में आपके का कहना है? नहीं जाना भैया ओकर बारे में। नहीं, ऐसे नहीं चला आपके गांव आसपास में? हाँ, हाँ। अच्छा, तो फिर भी आप बताना अगर चाहू, कौन ला वोट दूहू? भाजपा से केंद्र में जैसे मोदी सरकार है, ओला जब वोट डाले ल जाबो ना, हाँ। तभे जेमा हाथ लग जाही, वही वोट दे। अंतिम तक के भी पता नहीं है कि जब तक मैं वो जगह जाहूँ नहीं तब तक। हाँ। अच्छा, तो अनुज शर्मा के बारे में जानते हो आप? फिल्मी स्टार है, जानता हूँ। हाँ, ओकर आगे नहीं जानो? ओकर आगे नहीं जानो। चलो ठीक है, तो मतलब एकर कहना है भैया कि अगर आसपास में आही प्रचार उचार में तो ओकर बारे में बिल्कुल जान जाबो। जी भैया, का नाम है आपके? यशवंत निषाद। का लगथे आप ला, कोन ला वोट देने वाला हो आप? कोई ल कहे नहीं जा सके। हाँ। हाँ। काबर गा त, सब चीज ला तहीं जानबे गा। भैया, वो वही में जाबो तो पता चलही ना। हाँ, हाँ। हाँ, अभी नहीं बता सकन। त ओकर बारे में जानथव, अनुज शर्मा के बारे में आप? जानथव, फिल्मी कलाकार? हाँ, जानत हन हम। हाँ। हाँ। त जानथव त फिर वोट तो वही तो जाही, ऐसे लगत है। जाना चाहिए और जीतना भी चाहिए गा। हाँ। तो अब एकर पहली जो विधायक है, तेकर काम बुता कैसे? अब आगे पीछे नहीं जाना भैया, मैं आना चाहिए बस। मतलब एकर कहना है, कहीं ना कहीं एकर मन में है कि जीतना तो वही चाहिए, ऐसे करके। और ये तो भैया है हमारे साथ में। जी भैया, जय जोहार, का नाम है आपके? जय जोहार, अश्वनी निषाद। जी, का माहौल लगत है, कौन ला आप मन जिताने वाला हो? अब माहौल का है, जो परिवर्तन अच्छा कार्य करे है वही पाही। अभी जो वर्तमान में विधायक रहिस हे, ओखर कैसे रहिस काम बुता हा? ठीक ठाक है। मिली जुली रहिस? विधायक के अनुसार से करे अपन। त नवा ला मतलब मौका दे के आपके बनत हे? काबर नहीं बने? जानथव आप मन अनुज शर्मा ला? फिल्म स्टार है भाई, ओला कौन नहीं जाने? जानथव? जानते हैं। जी, जी। त कतेकन ऐसे काम बुता हो है जेन ला आप मन कह सकत हो कि जो विधायक रहिस पहली तेन ह बहुत सारा ऐसे ऐसे काम करे है जेन ला दे सकत अब विधायक के अनुसार से तो जो करना चाहिए उतना तो नहीं होय है, लेकिन जैसे बने वैसे करे है। नहीं तो ज्यादा से ज्यादा लाभ पहुंचाना, ज्यादा से ज्यादा अच्छा काम करके दिखाना विधायक मन के फर्ज रहिथे। तो वो तुलना में बहुत कम है कि दे। हाँ, कम है वो हिसाब से। जी। छत्तीसगढ़ सरकार के तरफ से अगर देखा जाए तो बहुत सारा योजना मन ला लेके आया है, जिन मन होर्डिंग बड़े बड़े दिखथे, वो का आपके गांव में दिखथे वो काम ओकर? नहीं। नहीं है। तो छत्तीसगढ़ में जो सरकार अभी बैठी त ककच के आही के कहाथे कतको झन ह। तो का अब वो देख, सिर्फ होर्डिंग बस में आ सकत अब वो जनता ऊपर डिपेंड है वो है। तो वो जनता के हिस्सा तो आप एक झन हो, आप भी। अरे हम तो फिर अब बदलाव तो चाहबोच ना यहाँ। जी, जी। अब कहाथे भैया मन के कहीं ना कहीं एक विचार है कि अब नहीं सहिबो, बदल के रहिबो, ऐसे कुछ ओखर मन के विचार बनत है। त कुम्हारी गांव के ये तो रहिस हे हाल चाल, दो जगह से हमन जाने हन, लेकिन अउ चलथन आगे के सफर में। और बस आप मन अभी तक अगर बने हो तो ओखर बर धन्यवाद, और चैनल सब्सक्राइब नहीं तो फटाफट सब्सक्राइब कर दो और देखत रहो आगे की वीडियो। चलो चलथन।